4,000 कितना भोर पो गइल बा जौन लइका 71 से घरी सही कर बेंजी वाला बड़े 100 को कल ही है काल के बात पेट झड़ लोगू है लो काले पनीर खा ले रहूँ केहू को हो जाए बीमारी हो अपना गाड़ी से लेके गाँव होम्योपैथी के डॉक्टर बड़े अच्छा डॉक्टर नजाइज अली काला भी सब पूरा डॉक्टर नजाइज अली रहमान चली गई उनका लोग है कौन कि डॉक्टर साहब देखी ना कहले होम्योपैथी कहीं ये साइड इफेक्ट वाला गोली ना दियाला थोड़ा सा पेट खराब हुआ है नींबू का उपयोग कीजिए नींबू तो आते आते 4 को नींबू किन दे लब बउआ छोट भाई 10-12 टाइगर के भाई है ना साझीकार प्रोग्राम में जाके बड़ा पूछूं कि पेटवा कैसन बबुआ कैसन हो बे महाराज गुड़गुड़ाता गुड़गुड़ाता हमके मैं झराल का ठीक हो गइल बानी हां कहतर कि ना ठीक बा जले नींबुआ लगौले रहता तले ठीक रहता हटाओ तो फिर झर लगता मत पागले हवा तरह के नींबू देहरवा घोर के पिए के रास्ता जाम करके देहर पागल नींबू बनी वक्त के घोर के पिए जाला तू रहिए जाम को तले पड़ो हाथ तोरी